वडा नम्बर 14 कुलेश्वरया छिसखर भाजु सुरेश किरण मानन्धर, पाक्व पुखुद्यां मानन्धर सनाः खः। थीथी च्वसु नाप प्रधान सम्पादक जुयाः पत्रकारिता मार्फत समाजय् ह्यूपाः हयेगु नाप मांभाय् नेपाल भाषाया सेवा लिसें केन्द्रीय मानन्धर संघयात मांकथं ग्वाहालि यानादीगुलिं च्वछाये बहःगु योगदानयात हनाबना तसें केन्द्रीय मानन्धर संघया 67क्वःगु प्रतिष्ठा दिंया लसताय् मोहनलाल खिं मानन्धर ल्याय्म्ह सिरपाःपाखें 25 दँ तका दांलिसें छिसखरयात थुगु हनापौ लःल्हानागु जुल। केन्द्रीय मानन्धर संघ, मानन्धर समाज व देय्‌यात छिगु थुकथं हे दुग्यंगु योगदान दयाच्वनी धइगु भलसा कासें सदां न्ह्यज्याः वने फयेमा धकाः मनंतुसें भिं उसाँय् व ताःआयुया कामना यानागु जुल। सुभाय्। गजेन्द्रमान मानन्धर सचिव, बद्रीनारायण मानन्धर उपसभापति, मनोज कुमार मानन्धर सभापति, माननीय रामवीर मानन्धर शहरी विकास राज्यमन्त्री, मोहनपाहां।